रायपुर के पुरानी बस्ती के इलाका हमेशा ले छत्तीसगढ़ के सबले जुन्ना बस्ती के नाव ले जाने जाथे, जेकर कारण इहाँ आसपास बहुते ऐसे ऐतिहासिक चीज हे, जेकर अलग-अलग महत्व हे। ऐसे ही एक प्राचीन प्रख्यात मंदिर हे रायपुर के शीतला माता मंदिर। त आवव चलथन। जय जोहार संगवारी हो, मया के बोली मा आप मन के स्वागत हे। मैं आप मन के साथ नारायण पांडे। आज हमन आ चुके हन पुरानी बस्ती स्थित माता शीतला मंदिर, जेकर इतिहास के बारे मा आप ला बताने वाला हन। त आवव चलथन, का खास हे इहाँ। रायपुर के शीतला माता मंदिर छत्तीसगढ़ के सबले प्रख्यात मंदिर म ले एक हे। जी हाँ, शीतला माता के स्वयं रूप विराजमान हे। आश्चर्य की बात ये हे कि इहाँ माता की मूर्ति नहीं हे, बल्कि इहाँ एक शिलाखंड हे, जेला माँ शीतला के रूप म ओखर आशीर्वाद माने जाथे। ये मंदिर के मान्यता हे कि चेचक माता या चिकन पॉक्स मरीज ला शीतला माता के मंदिर ले पानी ले जाके स्नान कराए जाथे, त ओला तुरंत रोग ले मुक्ति मिल जाथे। हमर बीच भक्त हवय, त बात करथन, का नाम हे आप मन के? किरण। अच्छा, कब ले आत हो आप मन? हमन तो 30-40 साल हो गए। अच्छा, माता के महिमा के बारे में बताओ हमन ला। माता के तो बहुत महिमा हे, का बताहूँ, सब मनोकामना पूर्ण होथे। अच्छा, ये बार उपवास हो? हाँ, उपास हूँ। अच्छा, कोनो मनोकामना मांगे हो आप? अभी तो नहीं मांगे। नहीं मांगे। हाँ। त ए रहिन भक्त, एखर ले बात करेन, अउ भक्त ले बात करबो, त आओ चलथन। त हमर बीच एक अउ भक्त मौजूद हवे, का नाम हे आप मन के? मेरा नाम साक्षी पुजारी। अच्छा, ये बताओ, कहाँ से हो आप मन? यही रायपुर से। रायपुर से हो। कब ले आप मन यहाँ आत हो? तो बहुत साल हो गया माता का सेवा करते। अच्छा, माता की सेवा बहुत साल हो। का मन्नत मांगे हो ए बार? अब जो मन्नत मानते वो पूरा करती हमारी माता। अच्छा, माता के महिमा के बारे में का जानते हो आप? अब उनका महिमा का तो बखान कर ही नहीं सकते। जो भी मांगते माता हमारी बिना बोले हमारे मन का बात सुन के वो पूरा कर देती है माता। ए बार उपवास तो होहू आप मन? उपवास? हाँ, उपवास। कहे जाथे कि बासी भोजन के भोग तको लगथे माता ला। हाँ, हाँ, ये जो मारवाड़ी जो होते हैं वो ठंडा खाते हैं, मतलब माता हमारी शीतला माता है तो शीतल रहती, ठंडा, तो उनको ठंडा भोजन पसंद है, वो खाती है। अच्छा, माता ला ठंडा भोग। हाँ, ठंडा लगता है उनको, ठंडा भोग। त ए रहिन भक्त जे ह बताइन कि माता ला ठंडा भोग जो लगाए जाथे, त आवा अउ कुछ लोगन ले बात करबो। नइ चढ़े ताजा भोग। जी हाँ, इहाँ के पंडित मन के कहना हे कि माँ शीतला ला हमेशा ठंडा अउ पंचामृत ही अर्पित करे जाथे। शीतला माँ ला सप्तमी अउ अष्टमी के ठंडा भोग अर्पित करे बर हजारों के संख्या म लोगन यहाँ पहुँचथे। नवरात्रि म ज्योति कलश प्रज्वलित करे जाथे अउ माता के दर्शन करे बर भक्त मन के कतार लगे रहिथे। त आवव चलथन, कुछ भक्त ले बात करथन। तो संगवारी हो, हमर बीच एक अउ भक्त मौजूद हे। का नाम हे आप मन के? अभिषेक शर्मा। अच्छा, कहाँ से हो आप मन? यहीं रायपुर मुकुट नगर। अच्छा, कब ले आत हो? पैदा हुआ हूँ तब से। पैदा हो। तो माता के महिमा के बारे में बताओ। अब माता के महिमा सर्वविदित है, माता से ही सब कुछ है। अच्छा, ए दरी उपवास तो होहू आप? हाँ, बिल्कुल। का मनोकामना मांगे हो माँ ले? सब पे कृपा करे माँ, बस। एक बार जोत जलवाए हो यहाँ? हाँ। तो संगवारी हो, आज हमन आ रहे हन पुरानी बस्ती स्थित माता शीतला मंदिर, जेकर बारे म आप ला हमन बताएन, एकर इतिहास के बारे में बताएन अउ कुछ लोगन ले बात करेन। त अइसने ही वीडियो ला देखे बर जुड़े रहो मया के बोली साथ। मैं आप मन के साथ नारायण पांडे, कैमरामैन दिनेश के साथ।